इधर देखो। रोला, रोला। तो संगवारी हो, हमन ह अभी फंस गए हन संगवारी हो, और बीच पूरा देख सकत हो आप मन ह, बीच नदी में संगवारी। तो हेलो, जय जोहार संगवारी हो, बने रहा ब्लॉग वीडियो मा। और हमन ह जात हन शिवरीनारायण मेला देखे बर। अउ देख सकत हो आप मन ह, ए दे लड़की मन ह देख सकत हो, रेडी होके पिकअप में बैठ चुके हैं। आवा संगवारी हो, मेला जाबो। हाँ। तो गाड़ी निकलने वाला है जस्ट संगवारी हो, और बने रहा आप मन ह ब्लॉग वीडियो में। अब देख सकते हो हमर छोटे से ब्लॉगर भैया हवे। लाइक, कमेंट, सब्सक्राइब करो। आओ, हाँ, सही बात है। गाड़ी चलान जात है। और देख सकते हो रेडी हो गए हैं। कहाँ है मानस? ए मानस। ए, ऊपर में घाम लागही। ऊपर में घाम लागही यार। घाम लागही। ओ संगवारी देख सकते हो, बाबू हर हे नहीं जाने वाला है वहाँ। वहाँ बाद में जाही संगवारी हो, तो मेला देखे बर। तो संगवारी हो, अभी हमन ह बैठने वाला है। और देख सकते हो आप मन ह पिकअप में। बूम। जल्दी बैठो, जल्दी, जल्दी, जल्दी। तो संगवारी हो, हमन ह निकल चुके हैं मेला के लिए। और सब बैठे देख सकते हो आप मन ह। एती देख सकते हो संगवारी, पूरा हरा भरा है खेत हर। और देख सकते हो एती ह आप मन ह। तो संगवारी हो, हमन ह आए हन अभी गिधौरी में। अभी हमन ह पुलिया पार करने वाला हन संगवारी हो, नदी पहुंचने वाला हन। अउ बने रहो ब्लॉग वीडियो में। सात समुंदर पार पीछे पीछे आ गया। तो देख सकते हो संगवारी हो, एक नंबर व्यू दिखत हे संगवारी हो, एती हवय, देख सकते हो आप मन ह नदी में आ चुके हन। तो संगवारी हो, बने रहो यार वीडियो में यार। एती देखो, पूरा पानी ही पानी। एती देखो संगवारी हो, पानी ही पानी। तो संगवारी हो, हमन ह अभी फंस गए हन संगवारी हो, और बीच पूरा देख सकते हो आप मन ह, बीच नदी में संगवारी हो, पूरा पूरा ट्रैफिक लगे है संगवारी हो, पीछे साइड घलो लगे हुए हैं और पूरा फंसे हुए हैं ना, पता नहीं 1 घंटा में निकलबो कि 2 घंटा में निकलबो, हमला कुछ पता नहीं है संगवारी हो। और देख सकते हो वो साइड ला संगवारी हो, वो कोती जावे, पूरा भीड़ लगे हुए है। और वो ती देख सकते हो आप मन ह, फुल भीड़ लगे हुए है। और ये नदी है जो संगवारी हो, यहाँ हमन हा बीच में फंसे हुए हैं। और देख सकते हो, ये साइड से गलत क्रॉस करत हे संगवारी हमन। इसमें नहीं करना चाहिए, मतलब, हमन हा देख, हमन के पिकअप हा सीधा में जात हे। और वो साइड से संगवारी हो देख सकते हो आप मन हा, बस आवत हवे। और पूरा ट्रैफिक है संगवारी हो, और पूरा नियम के विरुद्ध चलत हे संगवारी हो गाड़ी मन हा, तो ऐसे नहीं होना चाहिए। पूरा पब्लिक मन ला पूरा परेशानी होत हे। तो संगवारी हो देख सकते हो आप मन हा, हमन ला टाइम लग जाही। तो यार बने रहा ब्लॉग वीडियो में यार, आप मन ला बहुत सारा व्यू देखे को मिलही। चल। ओती देख सकते हो संगवारी हो, एक नंबर दिखत हे ओती। नदिया ह पूरा लहरा मारत हे ऐसे संगवारी हो। तो संगवारी हो देख सकते हो आप मन हा, करीब आधा घंटा हो चुके हवे और पूरा वहाँ पूरा भीड़ लगे हुए हवे। तो संगवारी हो देख सकते हो आप मन हा, पीछे साइड बहुत ट्रैफिक है। एती देख, तो संगवारी हो देख सकते हो मानस ह जात हे चाट खाए बर। एती देख यार मानस। तो संगवारी हो मैं हर आ चुके हंव, आप मन ह देख सकत हव पूरा एती संगवारी हो नदिया हवय। और बने रहो वीडियो में संगवारी हो, काबर के मैं नहाने वाला हूँ संगवारी हो। हर साल आथव संगवारी हो, हर साल ही नहाथव, काबर के मजा आथे संगवारी हो। पानी में नहाना घलो चाहिए। तो बने रहे यार ब्लॉग वीडियो में यार। तो संगवारी हो, मैं नहाने वाला हूँ अभी नदिया में, और हर साल नहाथव संगवारी हो, नदिया में नहाए ले मजा आ जाथे, फुल संगवारी हो फ्रेश लगथे, और माइंड ह घलो फ्रेश लगथे संगवारी हो नहाए ले। तो मैं नहाने वाला हूँ। तो फाइनली संगवारी हो, मैं नहा चुके हूँ। अभी आप मन ह देख सकते हो, मंदिर, मंदिर बना है संगवारी हो। और अब हमन देखने वाला हन संगवारी हो मेला, तो बने रहो वीडियो में, आप मन ला मेला के दर्शन कराहूँ संगवारी हो। तो संगवारी हो, देख सकत हव हमर गांव के मन ए करा हवय, अभी हमन के वेट करत रहिस हे। देख सकत हव आप मन ह, एती हवय अउ पूरा फैमिली हन संगवारी हो। हव, हव, देख ना बैग में हे। बैग भीतरी भर हे। देख सकत हव आप मन ह रे। तो संगवारी हो, अभी खाना खाबो, अभी मेला कोती घूमते हुए जाबो संगवारी हो, अभी खाना खाने वाला हन, काबर कि आए म हमन ला ना बड़ देर हो गिस हवय। तो संगवारी हो, देख सकथे मन खाना खावत हे। अरे मानस हे एला संगवारी हो, एकर बुआ संग गुम हो गे रहिस हे मन ह। तो देख सकथव आप मन ह, देख सकथव एकर अम्मा कन हे। तो संगवारी हो, मानस एकर अम्मा कन हे। तो हमर गाँव के मन ह, अउ ये दे ओकर बुआ और मानस गुम हो गे रहिस हे मन ह। तो संगवारी हो, आप मन ला एक रिक्वेस्ट है कि आप अपन संग में ही रहिहो। देख सकथव नाश्ता करत हे मन ह। नहीं खाबो हमन ह, अभी खाबो। ये देख सकथव, का साग हे यार? हाँ, गोभी। तो संगवारी हो, गोभी साग हे, देख सकथव आप मन ह। और ये दे खाना खात हे। एती इधर देखो। रोला, रोला। दोस्त हमर गांव के लास्ट यार में काट रहे हैं यार। मानस के अम्मा खाना खात हे, देख सकथव संगवारी हो। और ये दे मानस, एमन गुम हो गे रहिस हे। कैसे खान नहीं देथे? कहाँ जाबे? ले। तो संगवारी हो, मन खाथे कचौड़े, अउ देख सकथव मोर सेमी साग संगवारी हो, फिर से सेमी साग, सेमी साग, सेमी साग, जहाँ देखो संगवारी हो, सेमी साग, सेमी साग खाना पड़त हे। तो संगवारी हो, मैं खात हूँ अभी सेमी साग में, आप मन ला दिखात हूँ, देख सकथव आप मन ह, इसने हवय। तो संगवारी हो, सेमी साग घलो खाए बर मिल जात हे, देख सकथव मेला में। तो संगवारी हो, हमन ह खाना खा चुके हन। अभी मेला देखो संगवारी हो, बने रहो वीडियो में। एती गोदना गोदात हे, देख सकथव संगवारी हो। बहुत ही झुलवा लगे हुए हैं, एक नंबर दिखत हे, देख सकथव आप मन ह। फुल भीड़ है संगवारी हो, आज संडे के दिन है, ओकर सेती देख सकथव आप मन ह। तो देख सकथव, आनी बानी के खई खजाना लगे हुए संगवारी हो। एती फुल भीड़ है आज, पूरा भीड़ ही भीड़ है, देख सकथव आप मन ह। मजा आ जाथे संगवारी हो घूमे में। वो देख मानस, वो देख, वो देख, इंद्रा से देख, वो देख झुलवा। वो संगवारी हो, देख सकथव, झुलवा मस्त दिखत हे। पूरा भीड़ लगे हुए है भाई, आनी बानी के चप्पल लगे हुए हैं, देख सकथव आप मन। घड़ी एक, एक ले एक हवय। पूरा भीड़ लगे हे संगवारी हो, एक नंबर भीड़ लगे हे। ओ बने रहो। अंडरवाटर, और कीजिए मुलाकात। तो आ जाइए अंडरवाटर। हाँ, हाँ, पी लो। गन्ना जूस पिहाँ कहा तू? पिया दो। तो संगवारी हो, हमन गन्ना जूस पीने वाला हन। दो। इधर। तो संगवारी हो, देख सकथो, दोनों झन पियत हे कुसियार के रस ला। और संगवारी हो, मैं भी पियत हँव कुसियार रस ला। इधर से मन लगभग ओ पी हे। तो संगवारी हो, गन्ना जूस पी चुके हन। अब संगवारी हो, आनंद उठाबो मेला के हमन ह, बने रहो ब्लॉग में। अंधियार दिखत हे एकदम। तो चप्पल दुकान में देख सकथो संगवारी हो। फुल चप्पल लगे हुए हे, देख सकत हो आप मन ह। खरीदने वाला हन मानस बर। तो संगवारी हो, सामने कोती जात हन। कहाँ हे तोर अम्मा? मानस? कहाँ हे? एती, एती, एती। एक नंबर दिखत हे संगवारी हो, ये। तोर अम्मा कहाँ चल गे रे? कैंडी क्रश कहाँ? एती हे संगवारी हो, कपड़ा दुकान देख सकत हो आप मन। एक से एक कपड़ा दुकान। चश्मा दुकान। ओती हे तोर अम्मा। ये दे। एती ल ओती किंदरत हन। एक नंबर हे संगवारी हो। 100 रुपये मात्र।